एमन ला बने से चिन्हे रहो संगवारी हो, एमन ह रायपुर के कुख्यात बदमाश मन हावे, जेमन ह चाकूबाजी जैसे गंभीर मामला मन म संगीन रहिस हावे। आप मन सबले पहले देख सकत हो कि नवीन चौधरी उर्फ कौआ, शहबाज अली, छोटू सोनू, कुक्कू ईरानी अउ खड़ा राजू, विशाल तांडी, आहिल खान अउ ऐसे आने आने नाम जो है यहाँ पर आप मन देख सकत हो, जेमन ह रायपुर के चाकूबाजी जैसे गंभीर मामला मन ह एमन ह संलिप्त रही चुके हावे। त बने ले एमन ला चीन डरे रहो संगवारी हो, कहूँचो एकर मन से लगहू झन, वरना आपो मन के एमन ह लगवा दिही, काबर कि एमन ह चाकूबाजी जैसे गंभीर मामला मन म एमन ह संलिप्त पाए गे हावे। कई बार जो है एकर मन के नाम आगू आए हावे और यही कारण है कि सिविल लाइन थाना में जो है एकर मन के बाहिर डहार ऐसे फोटो लगाए गे हावे और आप मन देख सकत हावो कि एकर मन के नाम घलो जो है यहाँ पर लिखाए हावे। और कहीं भी अगर रायपुर में चाकूबाजी होथे ना, त पुलिस वाले मन एती ओती नहीं भागा दौड़ी करे, बल्कि सीधा जो है एकर मन से संपर्क करथे, एकर मन तिर जाथे, एमन ला उठा उठा के लाथे, रात हो चाहे दिन हो। ओकर बाद बढ़िया पूछताछ करथे ना, त एमन सबो सुराग ला उगल देथे, अउ कहि देथे कि नहीं भैया, मैं नहीं करे हों, फलाना आदमी ह मर्डर करे हे, फलाना आदमी ह चाकू मारे हे फलाना ला, ऐसे कहिके जो है एमन ह पूरा सच्चाई ला उगल लेथे। मतलब एकर मन के तार कितना हद तक जो है लोगन मन से जुड़े होथे, येला आप मन सोच सकथो संगवारी हो। फिलहाल जो है आप मन येला बने से चीन ले रहो, अगर कहूँचो आप मन ला मिलही या फिर कहीं भी आप मन से बहसबाजी होथे, थोड़ा सा भी नोकझोंक होथे संगवारी, तो आप मन कॉम्प्रोमाइज कर लू भैया, लेकिन ऐसन लोगन मन से लगहू झन, काबर कि एकर मन के नाम जैसे अजीब अजीब हवे ना, वैसे वैसे एकर मन के काम घलो हवे। फिलहाल संगवारी हो, आप मन देख ताक के रहू भैया, रायपुर में चाकूबाजी तो बहुत बाढ़ गे हवे, ये बात से बिल्कुल इनकार नहीं करत हन, लेकिन आप मन ला सतर्क करना, सावधान करना, ये हमर जिम्मेदारी है। एखर लिए बतावत हन कि एमन ला बने ले चीन डरे रहो, अउ कहीं भी जो है आप मन ला अगर एमन दिखथे त ओकर मन से लगे के बिल्कुल भी जरूरत नहीं है संगवारी हो। आप मन के जान के कीमत हावे, अउ ओकर सुरक्षा आप मन के हाथ में हावे।